एक झन ठाकुर ह नरवा पार करके, दर्पण में बहुत बड़ी शक्ति हे। हाँ। हैं? ओ पार गंवई लगे रहे। हाँ। ओ पार हजामत बनाए जाए, हाँ। सियान मन कई पीढ़ी निकल गए। हाँ। एक दिन बघवा भेंट दिस अपन आँखी तक। तोला खाहूं बाबू, बहुत दिन के दुरिहा देखत रहे। तोला खाहूं मैं, तोला खाहूं। हाँ। बघवा गर्राटा मारिस गा। हाँ। ठाकुर बहुत दिमाग वाले रहिस। हाँ। हैं? हाँ। डरइच नहीं हो, हाँ। घबरइच नहीं। हाँ। स्पष्ट बघवा ल बोलिस तो। हाँ। मोर तीन पीढ़ी ओ पार हजामत बनावत निकल गे। निकल गे रे। हैं? हाँ। ते मोर करे 5-15 मन गोठिया। हाँ। तोरो हजामत बना दूं। हाँ। अरे ते मोला खाबे? हाँ। अतका दिन ले नहीं खाएस ते ना? हाँ। आजो नहीं खाए सकस। हाँ। खाने वाला कब के खा डरे रहिते। खा डरे रहिते। तोर असन असन बघवा ल मैं सजवा में धर के चलथंव। हाँ। हैं? हाँ। तोर असन असन बघवा ल, हाँ, मैं सजवा में धर के चलथंव। हाँ। बघवा कहिथे, फेंकथे काय हे? मोर असन बघवा? हाँ। मोर जंगल के राजा हे। हाँ। मैं रेंगथंव तो दियार झर जाथे। झर जाथे। मैं गर्राथंव, हाँ, तो पूरा जंगल डर्राथे। डर्राथे। जंगल थर्राथे। हाँ। मोर असन बघवा ल सजवा में धर के चलथंव कहिथे। हाँ। तो लबारी थोरे मारत हस बाबू। हाँ। ठाकुर कथे, लबारी नहीं मारत हंव। हाँ। सजवा ल खोलंव का? हाँ। तोर असन असन बघवा ला, हाँ, मैं सजवा में धर के चलथंव। चलथंव। बघवा कहिबे करिस त देखा त फेर। हाँ। हो जाए। दर्पण ला निकालिस। हाँ। दर्पण ला ओकरे डहर करिस, बघवा डहर। हाँ। देख तोर असन, ओ डेरी हाथ में धर के। ए देख, तोर असन बघवा ल धरे धरे। एक तो अतका बड़ सजवा हे। हाँ। सजवा के भीतरी अतका बड़ डब्बा हे। हाँ। डब्बा भीतरी ला एकदम चिमोट के भीतरी घुसेड़ दे, देख। रखे, हाँ। बघवा जब देखिस अपन आप ला दर्पण में, हाँ, इतना भगाने किसन का बघवा को। चार ठन भर्री भागत हे, बहुत किन देखी। बाप रे, पहली आदमी हे। हाँ। लेकिन हकीकत में मोरे टाइप के बघवा अतकी बड़ डब्बा में, अतकी बड़ डब्बा में धर के हो। हाँ। अउ सही में कोई काक भाग खाहूं बोले रहिते, हाँ, मोला बंगाली खेल में धर दे। लखन श्री रामचंद्र की जय। दर्पण में बहुत शक्ति हे। शक्ति हे। बहुत शक्ति हे। हाँ। आज वो दर्पण देखइस ना। हाँ। अच्छा, दर्पण देखे रहिस नारद ह। हाँ। त ओकर ऊपर ओतका दुर्घटना नहीं घटे रहिस। नहीं घटे रहिस। ओतका इंसल्ट नहीं होय रहिस। हाँ। अपन आप में ही वो, हाँ, कमजोरी महसूस करिस। हाँ। तब हरगन बोले मुस्काई, हाँ। हैं? अउ निज मुख मुकुर बिलोकहु जाई। जाई। मुकुर माने दर्पण। हाँ। नारद प्रसंग में लिखा हे। हाँ। अभी चौपाई बोल रहे हैं। हाँ। ठीक हे? हाँ। तभे श्री राम कहिथे, भाई, भैया रामायण गाथे थे। जान रहे। अबर खुले ते खुले छे। हाँ। अउ मुकुर कोन में लिखा हे? हाँ। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी। जय। मुकुर सुधारी नो हे। हाँ। वो चलथे। हाँ। हाँ, चलथे। थोड़ा बहुत। चलाए लागथे। चलाए पड़थे। रामचरित मानस में, हाँ, हे ना, कइसनो ने गा बजा। हाँ। नवधा मंच में कइसनो गा बजा। कतको अशुद्ध वाचन कर। हाँ। कतको अशुद्ध गा बजा, हाँ, सम्मान ही मिलथे। मिलथे। हमारे संतों ने, हाँ, मंचस्थ मानस प्रेमी बंधुओं ने, हाँ, बहुत सुंदर गायन वादन के द्वारा, हाँ, हम समस्त ग्रामवासी को रसास्वादन कराए। हाँ। इसके लिए हम समिति और ग्रामवासी हृदय से आभार व्यक्त करते हैं और आने वाले भविष्य में आशा भी करते हैं कि करते हैं कि लखन श्री रामचंद्र की जय। माने ये झलफट भर की बात नहीं, नहीं है। हर मंच में बोले जाते हैं। हाँ भाई। भविष्य में भी, हाँ, आशा करते हैं, हाँ, यदि इस मंच को सजाने में कामयाब होते हैं, हाँ, तो हमारा आत्मिक आमंत्रण आप तक के पहुंचेगा और हमें आशा नहीं, पूर्ण विश्वास है, हाँ, आप भी यहाँ तक पहुंचेंगे। जय हो। ये है रामचरित मानस। मानस। और छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम, हाँ, उसमें कहूँ गावे बजावे त, हाँ, ढेला पहुंच जावे घर। टेंट मांगी फूंक दी। लखन श्री रामचंद्र की जय। देखो, देख, लाखों रुपये में लाए हैं, 1.5 लाख में, कैसे, हाँ, लाते हैं? सुरसुरावट तो पता नहीं है। हाँ। इतनी की बम्बर बार की। आओ। यही मंच, इस मंच भगवत मंच है, हाँ, जहाँ कोई प्रकार के, हाँ, तांडव, हाँ, कुछ भी, हाँ, अप्रिय घटना नहीं घटे। नहीं घटे। लखन श्री रामचंद्र की जय। इतना सुंदर मंच हे। अउ तब मोर पिताजी के बात याद आथे, बेटा, ये रामायण मंच ला कभी जीवन पर्यंत मत छोड़बे। जय। 1 घंटा पहिली पहुंच जाबे, हाँ। तभो तोर सम्मान होही। होही। 1 घंटा बाद में पहुंचबे, तभो तोर सम्मान होही। गाबे तभो खाबे, जय हो। नहीं गाबे तभो खाबे। लखन श्री रामचंद्र की जय। आए हन, इहाँ खाए हन, झूला राम घर के उहाँ खाए हन, हाँ। उठबो फेर खाबो। हाँ। भाई, अपन घर हे, हाँ। अपन गाँव घर हे, हाँ। है ना? हाँ। अउ जेन कमाही तेन ह खाही। लखन श्री रामचंद्र की जय। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, हाँ। और खाने खाने पे लिखा है पाने वाले का नाम। चुरावन, राजीव, सुशील, रानू, मिष्ठी, हिमांशु, निहारिका, आप जम्मो झन के तरफ ले 100 रुपया, खुशमिता, हर्ष, यतीन्द्र यादव परिवार के तरफ ले 50 रुपया, रितेश यादव 50 रुपया, जलेश्वर साहू, झुमकलाल यादव जी, आप दोनों की तरफ ले 50 रुपया, मीरा, मानसी, प्रिया यादव, आप जम्मो झन की तरफ ले 20 रुपया, परदेसी यादव, प्रेमा यादव, समस्त यादव परिवार की तरफ ले बोड़सरा से 100 रुपये सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्तजनों की जय, जय। मोर मुकुट बंसी वाले की जय। छोड़े बसुरिया के तान रे, गाना पर भी हम छूट गए, का सुरता करेला। नारद के गाना ला बड़ दिन म गावत हंव। छोड़े बसुरिया के तान रे। ले अभी आने के हे, वो अंधना घर आए। अउ फेर आहूं त फेर ओला फेर बड़े हरिया बड़े। छोड़े, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। कदम रुख म बांधे न जान रे, कदम रुख म बांधे न जान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। कदम रुख म बांधे न जान रे, कदम रुख म बांधे न जान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। बावरिया ब्रज नारी भइगे, सुन्ना घर दुआरी रहिगे, सुन्ना घर दुआरी रहिगे। बावरिया ब्रज नारी भइगे, बावरिया ब्रज नारी भइगे, सुन्ना घर दुआरी भइगे, सुन्ना घर दुआरी भइगे। ओ, गली खोर सुन्ना अउ दइहान हे, गली खोर सुन्ना अउ दइहान हे, झउहा माड़े रहिगे कचरा ढोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। कदम रुख म बांधे न जान रे, कदम रुख म बांधे न जान रे, बावरिया ब्रज नारी भइगे चोर। दूध फरा म नून ला डारे, दूध फरा म नून ला डारे। अरन बरन पाटी पारे, अरन बरन पाटी पारे, दूध फरा म नून ला डारे, दूध फरा म नून ला डारे। ओ, भात गिल्ला सिट्ठा अउ साग पान हे, भात गिल्ला सिट्ठा अउ साग पान हे, कढ़ी सुक्खा भाजी भइगे झोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया बजनारी भइगे तो। एड़ी मिला ली ओंठ। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो। आँखी म सिंदूर मांग म काजर, आँखी म सिंदूर मांग म काजर, बही सब दुमन के आगर, बही सब दुमन के आगर। आँखी म सिंदूर मांग म काजर, आँखी म सिंदूर मांग म काजर, बही सब दुमन के आगर, बही सब दुमन के आगर। ओ, आधा होगे सिंघो जी परान रे, आधा होगे सिंघो जी परान रे, बावरिया ब्रज नारी तो। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो। कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तो। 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 प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। पाँव परे रिहिस नारद ह। हाँ। तो जरूर तीनों देवता के आशीर्वाद ओला मिले रहिथे। तो जब आशीर्वाद मिले रहितिस, हाँ। ये प्रकार के ओकर करा अप्रिय घटना नहीं घटी। नहीं होती। भरे दरबार में गा। हाँ। रुद्रगण मन के नजर में नारद ह बंदर दिखिस अउ विश्वमोहिनी के नजर में बंदर दिखिस। हाँ। बाकी सब राजा मन के नजर में नारद ह नारद दिखिस। नारद दिखिस। ये भगवान की माया है। हाँ। हैं? हाँ। अब दर्पण देखइस ना, हाँ। दर्पण देखे तब नारद कथे, अरे बाप रे, मरकट रूप भयंकर देही। हाँ। आग बबूला हो गे। हाँ। एड़ी करीब बरेंडी में, हाँ। दिमाग सातवें आसमान। हाँ। हैं? हाँ। देहौं श्राप कि मरिहौं जाई। हाँ। उही रही नीत मही। मही रही, हाँ। एमा आगे नारद। हाँ। हैं? आज ओला भेंटौं भर तो। हाँ। हाँ, विष्णु ला कोनो भी भेंटौं तो। हाँ। या तो फिर श्राप दे दूँ, हाँ। या फिर ओकर डेरौठी माथा पटक पटक के प्राण देके हत्या लगा दूँ। वो समझथे का बना? खर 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 नारद। हाँ। मन ह नहीं मानिस ना। हाँ। तो पानी में फेर फरी पानी में देखी कुहू। अउ मन धोखा थोरे होवत हे। है ना? हाँ। तो वो फेर उसमें बग बग नहीं दिखेगा। बेंदरा। हाँ। तो भगवान विष्णु, हाँ। हाँ। नारद कहे रहिस सुंदर बना, हाँ। सुंदर बना। हाँ। भगवान विष्णु बना भाग करिस। हाँ। मैं बताया ना कि जतका शादीशुदा हवन, हाँ। सब बेंदरा हैं। बेंदरा। ठीक है? हाँ। हाँ। नारद कहिस सुंदर बना, हाँ। विष्णु भगवान कैलकुलेट करके देखिस, हाँ। 2 घंटा बर सुंदर बना दूँ, हाँ। तो उम्र भर बर बंदर बन जाबे। बन जाबे। 2 घंटे बर बंदर बना दूँ, हाँ। उम्र भर बर सुंदर हो जाबे। सुंदर हो जाबे। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। कितना सुंदर सोचे। वाह, वाह। अतके म समझ गे पूरा कथा ला। हाँ। 2 घंटा बर सुंदर बना दूँ, हाँ। उम्र भर बर बंदर बन जाबे। बन जाबे। ओकर ले अच्छा ये है, हाँ। 2 घंटा बर बंदर बना दूँ, हाँ। उम्र भर बर सुंदर बन। जय। हो गई? हाँ। काबर? हाँ। दूल्हा राजा त, हाँ। एके बार बनथे, हाँ। डबल शादी कहाँ होथे? नहीं होवय। सामाजिक स्तर में बंधेज हो गए। हाँ। हो गए कि हो गए? हाँ। एके बार आदमी राजा बनथे। हाँ। अउ एके बार सुंदर बनथे। हाँ। एके दिन सुंदर दिखथे हो। हाँ। हाँ। माने शादी होथे तब सुंदर दिखथे। हाँ हो। ओतका सुंदर हो जिंदगी में दोबारा नहीं दिखा। वो पहिरथे तेकरो नाम आने रहिथे। हाँ। शेरवानी। हाँ। हाँ। ओके। हाँ। शेरवानी। हाँ। सुनथों मैं, मैं नहीं पहिने रहे हूँ उसमें। हाँ। मोर शादी एक इतिहास है, टोंटार के इतिहास में। हाँ। और उसमें शादी नहीं होय, टोंटार में ना होवय। हाँ। मोर शादी, मोर जन्म देने वाली मोर दाई नहीं जाने। हाँ। गीता जी के साथ रामायण में दे रहे। हाँ। भागवत मंच में, इसमें भागवत मंच में मोर शादी हुआ। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। शादी गीता जी के साथ में गे रहे। हाँ। और रामायण में गे रहे। हाँ। वहाँ जब आज में शादी होगे तब गाँव जाने। हाँ। तो मैं कहाँ शेरवानी पहिरे रहे? 5-5 रुपया के जयमाला। हाँ। तीन जोड़ी की शादी होगी। हाँ। 5 रुपया के जयमाला, ऐसी 5 रुपया के जयमाला। होती। वेद मंत्र पढ़त इस महाराज है, सागर, हाँ। वाले महाराज है, वो जगह मोर शादी होय। हाँ। ठीक है? हाँ। तो कई झन मन बताथे, "जी मोर शेरवानी, शादी की शेरवानी।" हाँ। तो आप काबर नहीं पहिरे? हाँ। नहीं, अब लाज लागथे। हाँ। बताथे भाई। हाँ, हाँ। तो मैं कहेंव, "वो दिन शेरवानी रहिसे, हाँ। आज वो परेशानी हो गई।" हो गए, बोला। एक झन दूल्हा बाबू बरात गे रहेंव, हाँ। पाछू हमन बइठे रहेन। हाँ। दूल्हा बाबू बइठे, हाँ। रस्म सब अदा होवत हे। हाँ। कैमरा वाला हे, हाँ। वो अपन हर एंगल से। हाँ। माने सामने फेस से भी लेवे, हाँ। एक साइड फेस से भी लेवे। हाँ। बेंदरा से कूद कूद के, हाँ। मड़िया मड़िया के। हाँ। अउ फोटो लेवत रहे तो इधर से ना, बाजू में बैठा है, और हुदरा दूल्हा बाबू ला। हाँ। हाँस ना जी। हाँस, हाँस ना बेटा। हाँ। फोटो अच्छा ही आएगा। अच्छा ही का, हाँ, सर। हाँस ना जी। हाँ। अब आपके हम तो बरतिया है, हाँ। तो बाजू हमरो फोटो आही। हाँ। हाँस ना बाबू, हाँ। तो जब हाँसे बर आजे हाँस ले। हाँ। जिंदगी तोला दोबारा हाँसे बर नहीं मिला है। तो वहाँ पर हम सियान के कोई दुनिया में हवे, नहीं जानो, फिर ओकर शब्द मोर दिमाग में हवे। हाँ। बहुत सुंदर बोले जैसे। हाँ भाई। वही हाँ। अपन हाथ में घाव करें, हाँ। सुख बर में तो। ये आता है। हाँस न बेटा, हाँस न रे, जतका हाँसे बर आजे हाँस ले। आज के बाद दोबारा तोला हाँसे बर नहीं मिला। नहीं मिला। अब यही बात ला भगवान विष्णु सोचे नहीं। हाँ। है ना? हाँ। तेन विष्णु भगवान ला नारद जी श्राप दे दिस। जय हो। अउ श्राप नो हे सियान, श्राप ला देखना। हाँ। तैं जेन राजा के रूप धारण करके मोला ठगे हस, हाँ। उही राजा के रूप तैं धारण करबे। हाँ। राजा के रूप धारण करबे माने तो वरदान हे। हाँ। अउ मोला बेंदरा बनाए रहे। हाँ। तो बेंदरा मन तोर सहायता करही, तो हाँ। सहायता करही माने अच्छा काम करही। हाँ। अनाउंसमेंट भी सुनत रहे श्री राम के। हाँ। समस्त ग्रामवासी मन से हाँ। आवेदन, निवेदन, हाँ। अर्जी, विनती, हाँ। ये सबके काम हे, हाँ। है ना? हर प्रकार से आप सब हाँ। सहयोग करत हव हाँ। अउ इसमें सहयोग करत रहो। ये तो अच्छा बात हे। हाँ। ठीक हे? हाँ। तो बेंदरा मन तोर सहायता करही। हाँ। ये श्राप कहाँ हे? हाँ। ये तो वरदान हे भगवान। वरदान हे भगवान। और श्राप कब होतिस? हाँ। जा, मोर श्राप हे। हाँ। आदमी त आदमी, हाँ। तोला बेंदरा नहीं मिले। हाँ। खोजे में तोला बेंदरा घलो नहीं मिले। कब? हाँ। जब विषम परिस्थिति में परबे, तब। तोला खोजे नहीं मिलही पानी रे, हाँ। माटी के चोला। खुरच खुरच के मरबे। मरबे। आज कोनो कहिथे, हाँ। ओकरो अंतरात्मा कला कहिथे ना, तब बोलथे। हाँ। खुरच खुरच के मरबे। ये श्राप, हाँ। बंदर तोर सहायता करही। हाँ। ये तो श्राप नहीं हे, ये तो ओकर बर आशीर्वाद हे। हाँ। तो ब्राह्मण मन के, तपस्वी मन के, हाँ। सिद्ध पुरुष मन के हाँ। श्राप घलो ह वरदान सिद्ध हो जाथे। राम ला नर रूप में आना पड़िस। हाँ। समस्त देवता मन ला बानर रूप में आना पड़िस। हाँ। लीला करना पड़िस। हाँ। सीता जी के, रावण के द्वारा सीता के हरण करवाना हाँ। पड़िस अउ सीता के विरह में भगवान राम ला विलाप करना पड़िस। हाँ। ओकर लीला कह ले, हाँ। कौतुक कह ले, हाँ। तोर हमर बर बहुत बड़े ग्रंथ बन गे। हाँ। नारद जी के कल्याण हो गे। हो गे। पाँव नी परिस तब अतका तमाशा हो। हो हे, पाँव भर। हाँ, पाँव नी परिस तब के तमाशा हो हे, सियान। हाँ। प्रणाम कोन नी करे? तो प्रणाम राजा दशरथ नी करे, गुरु वशिष्ठ प्रणाम नी करे। हाँ। जब एको झन लोग लइका नइ रिहिस, तो दिन पाँव परे रिहिस। हाँ। तो आशीर्वाद दिस गुरु वशिष्ठ। हाँ। धरहु धीर होइहैं सुत चारि। हाँ। वो दिन पाँव परिस, हाँ। तो चार चार झन बेटा ल पइस, पइस। चार संतान ल पइस। हाँ। वही राजा दशरथ गुरु वशिष्ठ के दोबारा पाँव परिस। हाँ। राजगद्दी प्रसंग में। हाँ। वो दिन पाँव नी परिस। हाँ। तो चारों संतान ल गंवाए हे। हाँ। वो अपन प्राण ल घलो गंवाए हे। आखिरी निचोड़ हाँ। सियान मन निकालिन, हाँ। पाँव परिस तो हाँ। संतान ल पइस, हाँ। अउ पाँव नहीं परिस तो संतान ल घलो गंवाइस, गंवाइस। अउ संतान के दुख में हाँ। अपन प्राण ल घलो गंवाइस। अउ प्रणाम कोन नी करे हे? हाँ। मैं एके शब्द में बोले हूँ पूरा। हाँ। 2.5 घंटा हो गया। प्रणाम करबो तो का होही, प्रणाम नहीं करबो तो का होही। हाँ। आप सबके चरण कमल में सादर प्रणाम। हाँ। आशीर्वाद देवत रहू। हाँ। नमन भजन ला स्वीकार करू। हाँ। ऐसे कहे हम कथा हाँ। शुरू हो। शुरू हो। ठीक? हाँ। और एके शब्द में आए हैं सब उठावत। हाँ। लक्ष्मण ह प्रणाम नहीं करिस। हाँ। जब मेघनाथ करा लड़ाई करे बर गिस ना, लक्ष्मण पाँव नहीं परे। हाँ। एकर सेती ओला शक्ति बांधा लगे रहिस हे। प्रणाम कर रहितिस तो जरूर भगवान राम के हाथ ओकर मुड़ म मार देतिस। अउ कुछ न कुछ तो एक आध शब्द मुँह ले घलो जय हो। निकले रहितिस। वाह भैया। मेघनाथ का, हाँ। सैकड़ों मेघनाथ के बाण घलो लक्ष्मण मूर्छित नहीं कर सके। जय हो। वो प्रणाम नहीं करिस लक्ष्मण राम के। हाँ। आदेश भर मांगे। हाँ। वो जगह प्रसंग में लिखा है। हाँ। आयस मांगी राम कहीं, हाँ। अंगदादि कपि साथ, हाँ। लक्ष्मण चले क्रुद्ध होई। हाँ। बाण सरासन हाथ। हाँ। एक हाथ में धनुष है, हाँ। एक हाथ में बाण है। हाँ। जब दोनों हाथ व्यस्त है, हाँ। तो फिर कामा पाँव परही हो? परही हो, हाँ। ठीक है? हाँ। सियान मन पगड़ी ल हेर के पाँव परथे, हाँ। कान के ठुठी ल हेर के पाँव परथे, हाँ। पनही पहिरे रहिथे, हाँ। तेन ल हेर के पाँव परथे, हाँ। हाथ ल झर्रा के पाँव परथे। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। लक्ष्मण ह, हाँ। धनुष बाण धरे हे, धरे। पाँव कामा परही? हाँ। जेकरे जने लक्ष्मण ह, हाँ। भगवान के गोदी म पड़े रहिसे, हाँ। तो भगवान राम कहे, हाँ। लक्ष्मण उठ, उठ। लक्ष्मण उठ। हाँ। लक्ष्मण कहाँ उठे? हाँ। नहीं उठत हे। हाँ। वो तो अच्छा हो गे, सुसेन वैद्य हाँ। आके दवा बता दिस। हाँ। हो गे। अउ देखथंव प्रसंग में, हाँ। एके झन के इलाज करे हे। हाँ, ओ। सुसेन वैद्य का। हाँ। राम ह दुश्मन पक्ष हे। हाँ। अउ खाथे काकर हो? रावण के। रावण के। तो वो पार कतेक ले इलाज करही गा? हाँ। वो तो सब ओसने के ओसने परे हे। हाँ। सब झन ल फूंकत फूंकत तो बपरा बइगा अपने फूंका ली। हाँ, हाँ, हाँ। हो गे? हाँ। कतेक ल फूंकही? हाँ। अइसे मैं कहिथंव भाई। हाँ भाई। एके झन के इलाज करिस। हाँ। मात्र लक्ष्मण के इलाज करिस। हाँ। रामचरित मानस में जगह मिल गई। लिखा है। जब जब लक्ष्मण प्रसंग आथे, हाँ। शक्ति प्रसंग आथे, हाँ। तब तब सुषेण वैद्य के उल्लेख हाँ। होथे। हो गे? हाँ। तेल मोहम्मद 12 बजे। अउ अवस्था के हिसाब से कुछ थकावट भी महसूस होथे, लेकिन है ना, हिम्मत नइ हारंव, ए मोर बहुत बड़ी हिम्मत हे। डबल कार्यक्रम भी बतावत हे मोहन ला, डबल कार्यक्रम झन होतिस कहिके। ये तो आमंत्रण पहिली के, अउ आज इहाँ दशगात्र के रामायण गाय का हे, है ना? तो पहिली के नो हे, दशगात्र कोन पहिली चेताही? लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, लेकिन नवागढ़ मेरे गांव हे बाघुल, वो महतारी के पांव परो में हे। हर गणेश पक्ष में बदे जाथंव, एक दिन फिक्स हे। त जाथंव ना, भारी खुश होइस माता राम ह। भरा पूरा परिवार हे, अन्न धन धान्य से परिपूर्ण हे। स्नान ध्यान भोजन पानी सब ओकरे घर होथे। तो उही सियनहिन अपन बेटा मन ल चेताथे, हर साल मैं मरहूं त एला रामायण गाय बर बला लूहू कहिके। एडवांस में उही चेताए। बुकिंग हो गे। हम कोनो सियनहिन मन नहीं। सियावर रामचंद्र की जय। ये गांव के नाम ला घलो बतावत हंव। हाँ, मोर सामने में मोला आशीर्वाद घलो दिस। अइसने आवत रह बेटा, अइसने रामायण सुनावत रह। अउ सुना, कहूं मन अपन बेटा मन ला कहत हंव, मैं मरहूं जेन दिन बेटा, तेन दिन एला बेटा ल बला लो, रामायण गवा लो, अइसे चेताए। वो कभी कभी कहिथंव, महूं ह। ये जाथे तेनो मन बतावत, आप नहीं जाने, ये कब खाली होथे। अइसे मजाक में कही पड़ता। अउ ते कब खाली हे, ताकि हमर बात रामायण सके रहन। सब रामचंद्र की जय। चलो भगवान के आरती करबो, ओकर बाद फिर एक अंतिम भजन हे ना, फिर भोजन करबो, भोजन के बाद फिर निकलबो। बोले 40 किलोमीटर जाना हे, मोटरसाइकिल भी चलाना, रात में बंद गाड़ी बात अलग हे। अउ सब जिम्मेदारी, खेती खार सब जानत हे। अतका भी हो गे तो अतका भी हे, काफी हे, है ना? अउ तोर बात